जी नमस्ते नमस्कार। हम गायक सिंगर धर्मेंद्र खेसारी और अहाँ सबके बीच में एक छोट छिन बच्चा है ओकर प्रोग्राम लेके लिए लाइव लेके लिए और अहाँ सबके बीच में वो अभी बच्चा के लाइव देवे और लाइव देखेबे। और सबसे पहले हम अपन दर्शक पब्लिक लोग से यही कहना चाहे कि छोट बड़ा और जे भी कुछ है आंटी अंकल या तो भाई बहन दीदी सबके चरण छू के प्रणाम कर छी, या तो हमसे छोट रहू या बड़ा रहू। और अहाँ सबके बीच में एक के बच्चा के लाइव लेके लिया और पूछी रहे छी कि बच्चा के नाम की छे। भाई तोर नाम की छो? घर कत छो? अच्छा रिकॉर्ड करेगे हो? कौन गाना रिकॉर्ड करबी? वाह वाह, चलना तो एक लाइन थोड़ा पब्लिक लोग की सुना के दिखा दे। बस आगा नहीं है रे कुछ कब के यहाँ पर अरे भाई तो लगे है कि अते छोट छिन भका कैसी अंगना में चांद के चकोरे लोगे आ हमर वाला बेटा थोड़ गोर भेलोगे। तोरा से भे गेलो कि ना जोगर बेटा गोर भेले? अच्छा ठीक है तो और कुछ कोनो गाना छो? अरे भाई तोर सॉन्ग तो सुन के हमरा मन में लड्डू फट गेलो। एगो आरो सॉन्ग सुनो कनी। हम भादो में ओ तो सुनबे कैलियो बजा देलकै छोरा टेकटर पर डीजे बजलकै छौरी जोरे से कमर हिललकै। जिया भाई जिया। ए भाई सुन न छोरा टेकटर पर डीजे बजलकै छौरी जोरे से कमर हिललकै। करे छलै छमा छमा हिलै छलै दुनु बमा करे छलै छमा छमा हिलै छलै दुनु बमा ऑपरेटरा झुमा देलकै पड़ोसिया के गाना। एक सेकंड भाई एक सेकंड कथि कहलियो? ऑपरेटरा झुमा देलकै? हां ऑपरेटरा नहीं रे बाबू, ऑपरेटरा झुमा देलकै पड़ोसिया के गाना बजा ऐसे नहीं रे बाबू। बनसिया के गाना बजा देलकै छोरिया के देखी बमका देलकै। बनसिया के गाना बजा देलकै छोरिया के सीधा उमका देलकै। अनिल ओ भाई रुकना, हाई लेवल में मत ले तो कहे कि छोटा वाली सा ना। हाँ तो हाई लेवल मत ले, जब की तोहर लेवल बा उहे ले। हाँ बनसिया के गाना बजा देलकै ई छोरिया के देखी बमका देलकै। ऐसे लेना है? ऐसे ही लेना है। ठीक है। बनसिया के गाना बजा देलकै छोरिया के सीधा उमका देलकै। अनिलवा के गाना बजा देलकै छोरिया के सीधा उमका देलकै। चल भाई इतना तो ठीक बा। और ऐसा का एगो अंतरा बा सुनाओ। वो अंतरा नहीं याद है। नहीं है हम कहीं का? हाँ हम कहीं डीजे वाला छौरा के लकई टाराई चोली पडल कर रे भे पर जराई गहिर अपना। ऐसे नहीं है, अपना गहिर ढोरी देखा के छौरा सब में करेल कही लड़ाई। तू गलत ही बोले करे चोटा कहीं का। सिंगिंग नहीं करना है तुमको? करना है। लंदन जाना है? नहीं तो सिंगिंग करना है तो हम जो कह रहे हैं वो कहो ना।
ठीक है। ठीक बा? हाँ। आगे बोला ना तो। आप ही गा के सुनाइए। अच्छा, तोरा के देख के मन में लड्डू फूटा था। डीजे वाला छोरा खेल कई ताराई, चोली पदल कई रे भे पर जाराई, अपना गहीर ढोरी देखा के छौरा सब में करल कई लड़ाई। अकेल कोई नाचे में धमालई भिजाई के रमाल, केल कोई नाचे में धमालई भिजाई के रमाल, हजारा ने टर धुआं देलकाई, खेसरिया के गाना बजा देलकाई। छौरिया के रुक रे बाबू ऐसे ना, हई गोडकी के सीधे बमका देलकाई। ठीक है।